आयो। जय चाला आयो। जय सूरज बाबा। जय सूरज बाबा। जय धर्मेस। जय धर्मेस। तो इन्ना मानी नू नम्है मेलानी पद्दा ता धरती नू सारना एड़पा गही उपास नम्है तारा आयो और बाबा गहनू बाबस गही ख़क्खरा अइय्या नम्है मुख्य रूप ती इसन नम्है आदिवासी विधिवत पूजा पाठ नन्ता की दव लेखा उपास तोड़ताचस नम्है बाबा चित्रंजन बाबा। आस गही संगे संगे नम्है सारना एड़पा प्रार्थना सभा ता अध्यक्ष इंद्रजीत भगत और महिला प्रकोष्ठ ता अध्यक्ष पिंकी उराँव और रिया उराँव, अदी गही संरक्षक समिति गही नम्है सबिता आयो इसन उक्की रई, आरिन बहुत बहुत धन्यवाद बअदन कि नीम एन्ने लेखा धर्म बिल्लिन दगबाना गही कोशिश नना लगदर और गोट्टे राजी नू काला काला की टाइम चिआ चिआ की बिल्ली लगबा लगदर। अदी गही संगे संगे नम्है मंजू बहिन रई, पुनीता मइय्याँ रई और तमाम इसन बरचका गे हेद्दे गे अच्छा नम्है लातेहार तरती बनवारी बाबस बरचका रअदस, बुद्धे बाबस बरचका रअदस, आस गही संगे संगे नम्है बसगी पद्दा ती एंग्है समधिस भी हिकदस और मंगू बाबस बरचका रअदस, आसिन भी धैन बओन और इसन एंग्है पद्दा ता समाज सेवी जुझारू समाज की प्रति हमेशा खड़ा रअदस, रंजीत उराँवसिन धैन बअदन कि हमेशा तत्पर खड़ा रअदस। और इन्ना ता दव कत्थन तेंगा ले नम्है मुख्य अतिथि की रूप नू नम्है देव कुमार ढानेस बरचस, आस गही संगे संगे एंग्है धर्म पत्नी लीलिमा उराँव बरचा, अदिन हूँ धैन बअदन कि इकला हूँ मा होदय, इकला हूँ मा होदय, से ले इदिन बेद्दा हूँ लगियर, मंजू आयो बेद्दा लगिया, पुनीता मइय्याँ बेद्दा लगिया, नम्है सबिता मइय्याँ आयो मा ओन्दरदय बा कि ख़ने इन्ना ओन्दरना गे मौका ख़क्खरा ख़ने ओन्दरकन। तो अदी गही भजन ना नीम बेंजकर मला दव लगिया। अच्छा, दव एन्ने एन्देर गे मेना लगदन, अदिन निमा ला अख़ना गही जरूरत रई। तो इन्ना सचमुच धर्म बिल्लिन दगा ले नम्है चित्रंजन बाबस दुनिया दुइया ने कुद्दा लगदस और 22वाँ शाखा मेलानी पद्दा नू खुल्लियस और 48 गो सारना एड़पा ख़क्खरका मइय्याँ बगर काम नना लक्कर रअनर और पूरा टीम आस गने काम नना लक्कर रअनर, ई छोटे बात मल्ली। तो एन्ने लेखा नमा ले हुरमी पद्दा नू पैदा मा मन्नर, हुरमी पद्दा नू पैदा मा मन्नर चित्रंजन बाबस लेखा। जैसे इन्ना नमन समाजन ख़ोंड़आ गही काम नंजकी रई, समाज ता कत्थन तेंगा ले इसन जमा नंजकी रई, अपन पावर, अपन शक्ति, अपन खर्चा नना की तारा आयो और गहनू बाबा आस भी हुरमी पद्दा नू पैदा मा मन्नर, जैसे मेलानी पद्दा नू पैदा मंजका रअदस। ई कत्थन नमा ले अख़ना गही जरूरत रई, तो ओन्टे थोड़ा सा एन ख़ीरी तेंगोन, ओन्टे पद्दा नू नम्है कुँड़ुख़र रहचर। और आ कुँड़ुख़र बहुत ही मने सीधा साधा भोला भाला, धरम एन्दरा हिके, करम एन्दरा हिके, एंग्है समाज एन्दरा हिके, एन्दरा हूँ बल्ला लगिया। बहुत हुल्लू परिया ता कत्थन तेंगा लगदन। अन्ने स्थिति नू आ पद्दा नू तंग्है आधार गने, तंग्है सिस्टम गने, नम्है पुरखर एकाने पूजा नना लगियर, अन्ने पूजा मना लगिया। तो पूजा एकाने मना लगिया, तो नम्है पुरखर पहिले महादेवसिन पूजा नना लगियर, पार्वतीन पूजा नना लगियर, नना लगियर का मला? नना लगियर, महादेवसिन नना लगियर और पार्वतीसिन नना लगियर। अक्कुन हूँ नाम जब करम उपास नन्दत, तो नम्है मइय्याँ बगरिन पार्वती बअदत और जोंख़ारिन नाम महादेव बअदत, बअदत की मला? तो आदिम हिकदर पार्वती और महादेव। तो ओन्टे पद्दा नू जब सीधा साधा आलर रहचर, करम धरम तम्है सिस्टम ती नना लगियस, पार्वती गही कुछ भी कमआ की, तो ओन्टे पादरिस बरचस। पादरिसिन अख़दर नीम? पादरिस जो गिरजा एड़पा नू आस बिनती प्रार्थना नन्तादस। तो आस बरचस दरा बआ लगदस कि अरे तुम लोग क्या चीज को का अति पूजा करते हो? तो आर बाचस कि हम लोग पार्वती का पूजा करते हैं, महादेव का पूजा करते हैं। तो इसमें क्या है सच्चाई? ये तो तुम लोग शैतान को पूजा करते हो, तुम लोग तो भूत को पूजा करते हो, इससे तुम लोग को कोई होने वाला नहीं है। तो अगर हम लोग विश्वास नहीं करते हैं तो बाचस आस कि नीम अगर विश्वास मल नन्दर तो इन्ना जल परीक्षा मनो। जल परीक्षा एकाने मनो कि ईर कमचकर रहचर महादेव गही मूर्ति और आस कमचकर रहचस कंके गही क्रूस। कत्थन समझरा लगदर? कंके गही क्रूस। तसले आस बाचस कि आज जल परीक्षा होगा, किसका सच्चाई है आप लोग देख लेना। तो नम्है कुँड़ुख़र तो सीधा साधा रहचर। तो आ पादरीस एन्देर नंजस, आ ख़ज्जे गही कमचका मूर्ति और काँट गही कमचका क्रूस, अदिन आस ओन्टे ड्राम नू उइय्या चिच्चस। तो मूर्ति ड्राम मुलखिया केरा और काँट गही क्रूस रहचा, आ तो पुलारा केरा। तो देखो मेरा ईश्वर का शक्ति, एरा एंग्है ईश्वरस गही शक्ति, आस मुलखम मा मुलखियस और निम्है भगवान मुलखिया केरा। तो आर बअनर सचमुच एकदम सही बात बाचस। आ बीरी ती आस गही कत्थन होरमर मेना ले तैयार मंजस केरस। तो अइय्या ती ओन्टे नम्है चितरंजन बाबस लेखा बुद्धिजीवी रहचस, जो कि आ पद्दा नू चितरंजन बाबस लेखा ओन्टे बुद्धिजीवी रहचस। आस एन्देर बआ लगदस कि हम लोग का समाज में जल परीक्षा कभी नहीं होता है। नम्है समाज नू जल परीक्षा मल मनी, नम्है समाज नू अग्नि परीक्षा मनी। तो अग्नि परीक्षा नाम ननोत, दरा विश्वास ननोत कि एका भगवान नम्है सच्चा रई। तो आर फादरेस तो भक मंजस केरस कि अरे भाई एन्देर बाचर चिच्चर ई। तो अन्ने लेखा चितरंजन बाबस लेखा ओन्टे पैदा मन्नर, जैसे चितरंजन बाबस मुड़मा नू पैदा मंजकर रअदस, नमा ली जिया नू सोचना की जरूरत रई। तो आस बाचस कि नहीं, हम लोग अग्नि परीक्षा को देखेंगे। तो आस बाचस कि ठीक रई अक्कु, आस तो भक रअदस, बुड़बक मंजस केरस, थकालियस नम्है आलर। तो चिच्चिन बसियर, बसियर जरा मूर्तिन हुसकदर चिच्चर, और आ क्रूस, कंके गही क्रूसन हुसकदर चिच्चर। कंके गही क्रूस जलरा केरा और मूर्ति ड्राम बछरा केरा। समझरा दर कत्थन? तो आ बीरी ती नम्है कुँड़ुख़र जो गिरजा एड़पा तरा काला लगियर आर समझरर दरा कुँड़ुख़ तरा बरचर, अन्ने आलर दिम इसन रअदर नीम। बाकी बात जो अंधभक्त जो दिमाग मा रहचा, अन्ने आलर चइर केरर, नन रस्ता नू अक्कुन मंजो आयो डंडी पाड़िया, कीरा कीरा भैया, सैतान गही रस्ता नू एन्देर गे कादर। तो आद नम्है भजन गही माध्यम गने आरिन बआ लगनर, ने मतलब बेड़ो रस्ता नू चइल किरकी रई, आरिन बआ लगनर कि नीम कीरा, कीरा और अपन रस्ता नू बरा। लेकिन आर कत्थन मल बुझुरआ लगनर, से ले नमा ले अन्ने बुड़बक, अन्ने बुड़बक की मल्ला नन्ना, नम्है पुरखर एका लेखा चिच्चकर रअनर, आ चीज नम्है धरती आयो, चाला आयो, सूरज बाबा, निंग्है आकाश, हवा, इदिम नम्है भगवान हिके। भगवान मतलब नाम बअदत कि हम लोग प्राकृतिक का पूजा करते हैं। प्राकृतिक मतलब एवंदा आलर अख़दर। प्राकृतिक का एन्दरा बअनर। नीकिम ख़ेक्खा उठवा, प्राकृतिक मने एन्दरन बअनर, प्राकृतिक पुजारी हैं। नाम बअदत प्राकृतिक मने हमेशा बंचकी रई, आद मेटरने वाला मल्ली, आद ना जनम हुचकी रई, ना खतम मनो। तो आ प्राकृतिक एन्दरा हिके? धरती, आकाश और हवा और पानी, इदी गही बिना नम्है जीवन अधूरा रई। आदिम नम्है भगवान हिके, आदिम नाम पूजा नन्दत, आदिम बअनर प्राकृतिक। समझरकर मला? तो एन्ने लेखा बअनर तो नम्है जब कत्था निकिम मेनोर की प्राकृतिक पूजक है, तो निमन मेनोर तो एन्दरा तेंगोर, निमन अख़ना गही जरूरत रई। से ले नम्है प्राकृतिक की पूजा मतलब धरती, आकाश, ताका और अम्मे। इदी की बिना पूरा संसार ना तो जोल्हार उज्जोर, ना क्रिस्तानेर उज्जोर, ना तो हिंदुअर उज्जोर, ना तो नम्है मन्ने मास उज्जो, ना तो जिया जंतु उज्जो। आदिम होरमर गही भगवान हिके और आदिन नाम पूजा नन्दत और पहानस गने नन्दत। ई चीजन अख़ना की जरूरत रई। तो से ले आज बुद्धिजीवीस कुन्दुरका रहचस ओन्टे पद्दा नू, अन्ने लेखा नम्है संसार नू जमीन बछाबआ ले जैसे वीर बुधु भगतस कुन्दुरस, धरम बछाबआ ले नम्है बिरसा मुंडस कुन्दुरस, नम्है समाजन बछाबआ ले कार्तिक उराँव कुन्दुरस, अन्ने लेखा नम्है समाजन, समाज ता इड़ो बिड़ो मनो आलारिन बछाबआ ले चितरंजन बाबस कुन्दुरस, आस लेखा अन्ने नमा ले होरमर ले बनना की जरूरत रई। इन्ना जेतना भी नम्है टीम नू बरचकर रअनर, होरमारिन एन धइन बओन कि ने चितरंजन बाबस गही रास्ता नू एका लक्कर रअनर, आर सदा एकना लग्गो। एन मेलानी धरती ता, धरती आयोन, चाला आयोन, इया ता देवी देवता जेतना भी रई हुरमिन गे एन आशीर्वाद नेदन कि चितरंजन बाबस गही टीम ले अथाह शक्ति चिके, अथाह भक्ति चिके, अथाह लूर बुद्धि चिके, अथाह ज्ञान चिके, ताकि गोट्टे दुनिया नू नम्है कुँड़ुख़ समाजन ओन जुट समटोस और ओन्टे ननोस अन्ने लेखा एन धर्मेस ती दुआ नेदन और कामना नन्दन। और देव कुमार धानस जैसे बाचस कि नमा ले धरम नू सरना और भाषा नू कुँड़ुख़ और जाति नू उराँव। लेकिन ओन्टे बआ बल्लोन, बओन कि नाम कुँड़ुख़ हिकदत, उराँव हिकदत, तो कुन्दरोर आ बीरी मंगरा उराँव, मंगरा तिग्गा नहीं, मंगरा तिग्गा कालोर होले फिर अद्दुम चइल कालोर। से ले कुँड़ुख़ हिकदय तो उराँव लिखा, मुंडा हिकदर मुंडा लिखा, संताल हिकदर संताली लिखा, लेकिन आ तिग्गा फिग्गा लिखोर तो फिर ओहे हालेलुया तरा चइल कालोर। ठीक रई? और खास करके देवी, देवी हूँ लिखरो, अइय्या हूँ नम्है बेड़ारआ लक्कर रअनर। से ले नीन उराँव हिकदी, तो उराँव लिखना रई, कुमारी भी मल्ला लिखना। नाम अक्कु जब कुन्दरोर कुँड़ुख़ अने नम्है ख़द्दर, तो ई चीजन ध्यान नन्ना रई। नमा ले टाइटल मल्ला लिखना, टाइटल एकसन मेन्नर, समधी जोड़ो बीरी, कि एंग्है मिंज गोतर रअदर होले एंग्है बोझन झोंका, एंग्है कुजूर गोतर रअदर होले बोझन झोंका, एन्ने बअनर मला, आ बीरिम गोतरन तेंगनर। लेकिन हम अक्कुन देव कुमार धानसिस धान गोतर हिकदस होरमर अख़ा लगनर, आगे मिसले लोटाम में ची लगो, इदा एंग्है धानस हिकदस बआ के। तो आ गोतर समधी जोड़ो बीरी, चुपकी बेंजो बीरी, बेंजा चुंजा बीरी बेद्दनर। ई सलक, ई नम्है गिरजा एड़पा वाला हनी, आर नमन हनी नंजकर रअनर, आ कत्थन नमा ले मेन्ना मल्ला। और ओन्टे बआ बेद्दोन, नम्है समाज नू, अक्कु जैसे देव कुमार धान ददस बाचस, कि जो कस्टम नहीं करेगा, उसको आरक्षण नहीं मिलेगा, जो पूजा पद्धति नहीं करेगा, उसको आरक्षण नहीं करेगा, जो पहनवा नहीं करेगा, उसको आरक्षण नहीं मिलेगा, जो हमारा संस्कार को नहीं मिलेगा, उसको आरक्षण नहीं मिलेगा। तो इन्ने लेखा मना लगी रई, अदिन नमा ले सोचना की जरूरत रई। मखले नम्है बटारी कुत्तादत नाम और ख़ल्ले उइनर हनी फादर मनो का? अन्ने लेखा मा मनो। से ले भेड़ा खंडोन एन और ख़ल्ले उइयोय नीन। ख़ेर खंडोन एन, ख़ल्ले उइयोय नीन। है ना? दुनिया नू एन हनी रोड जाम नना कालोन एन, रस्ता जाम नना कालोन एन, और आरक्षण मोख़य नीन। से ले ई सब मल चलरो, से ले एंगा ले नेखा से हूँ विरोध मल्ला, लेकिन एन काम नन्दन, तो एंगा तकलीफ रई। निमा ले अगर अपन पुरखर की चिच्चका, अपन धरोहरन अगर बछाबआ बेद्दर, अखड़न बछाबआ बेद्दर, झखरन बछाबआ बेद्दर, धुमकुड़ियन बछाबआ बेद्दर, तो नीम एकसन बेड़ारकर रअदर, नीम चइल बरा, एन स्वागत नना ले तैयार रअदन, इड़ो बिड़ो मंजकर रअदन, समटा ले तैयार रअदन, लेकिन एंग्है भोले भाले आलारिन निम्है खेड्डे नू जी, तो कुक्कु नू जी, कूल नू जी, बआ की ठका के अम्बा होआ, एन निमन चेतावनी नन्दन। चाहे फादर रअदर, पास्टर रअदर, चाहे कोई भी मतलब चर्च ता दलाल रअदर, और एन बआ बेद्दन, एंग्है भोले भाले ख़द्दारिन, एंग्है भोले भाले कुँड़ुख़ारिन ठगना गही काम अमा नना। इन्नु इवंदम बआ की ना सचेत नना बेद्ददन, मखले डिलिस्टिंग वाला मुद्दा बरआ लगी रई, डिलिस्टिंग नू नमा ले हमेशा तैयार रहना रई। काहे कि जो कस्टम सिस्टम को नहीं मानता है, हमारा नेग चार्ज को नहीं मानता है, मेरा पूजा पद्धति को नहीं मानता है, तो डिलिस्टिंग होगा। ये मना लगी रई, बरने वाला नू मनो और एरके इदिन सोचके। तो ओन्टे कत्था बओन, नम्है समाज नू ओन्टे बेटी छुबा कुन्दरा, अदी गही नामे हिके निशा भगत। आज समाजन बछाबआ वास्ते समाज नू दुरुपयोग नना लगनर आरिन डिलिस्टिंग नन्ना वास्ते तंग्है सिंगारेन टकली मना की दुनिया तेंगिया चिच्चा कि समाज को बचाने के लिए हम अपना आहुति दे दिए हैं। अन्ने लेखा कुदुरना की भी जरूरत रई। तो निशा भगत के लिए जोरदार ताली लगा के हन्ने स्वागत नना। और एन बआ बेद्दोन निशा भगत छोटे रई और दान ददस बहुत कोहा रअदस, लेकिन ईर गही थोड़ा सा आपस नू एन्ने वो कुका नू आन बान मंजा, अदिले छोटे आली बआ की ददस गने क्षमा नेओ, और ददस एन बओन कि नीन कोहा आला हिकदय ददा, अदिन क्षमा नना चा, नमा ले समाज गही काम नन्ना रई, तो निशा भगत भी निंगन क्षमा ननो, और अद माफी नेओ, और नीन भी क्षमा नना चा कि समाज नू निम्है लेखा आलर गही जरूरत रई, निम्है लेखा आंदोलन ननर गही आलर गही जरूरत रई। देव कुमार धानस लेखा आलर गही जरूरत रई, निशा भगत लेखा आली गही जरूरत रई। से ले एन समाज तेन गोड़ बिनती नन्दन कि नीम ओन्टे मंच नू समाज गही काम नना बरचकर रअदर, मिलजुल के काम नना, निम्है हर पालेम कंधा ती कंधा मिलवा के निम्है गने चलना गही कोशिश ननोन। होरमारिन जय धरम, जय चाला, जय शक्ति बाबा। जय होरमारिन जय धरम। गलती सलती बाचकन, अगर नेकालिम दुख तकलीफ लग्गिया होते तो क्षमा ननके। जय धरम।